जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन संझा के खबर मा। भूपेश कैबिनेट मा कई प्रस्ताव मा लगिस मुहर। कर्मचारी पेंशन योजना ला 1 अप्रैल ले मंजूरी। बेकार पड़े मोटल मा खुलही बार, मर्ज होही बिजली कंपनी। मेडिकल कॉलेज के डॉक्टर ह दीस जान। राजनांदगांव के रानी सागर तालाब म कूदिस, 5 घंटा बाद मिलिस शव। राजस्थान ले आए रहिस पढ़ाई करे बर। जन्मजाति सहित कई प्रमाण पत्र मिलही घर बइठे। 14 नगर निगम म आज ले 13 सेवा के होम डिलीवरी। मुख्यमंत्री ह शुरू करिस मितान योजना। कोरबा के सड़क म पुलिस के पियाऊ, तपती दोपहरी म लोगन ला ठंडा पानी पिलात रहिस जवान और अधिकारी। छत्तीसगढ़ म नक्सली गांव ले पहली बेर ग्रामीण बाहर निकलिस, कोंटा पहुंचकर अफसर ले कहिस, गांव म सड़क, बिजली, पानी अउ स्कूल, अस्पताल खोलव। मुंबई एसी लोकल के बाद अब फर्स्ट क्लास टिकट के किराया घलो घटिस, सीधा 50 फीसदी के कटौती। राजस्थान म ध्रुवीकरण म सीएम गहलोत बोलिस, करौली दंगा बीजेपी के एक प्रयोग रहिस, जेन रामनवमी म सात राज्य म होइस। गार्डन गैलेरिया मॉल म सामने आइस बृजेश राय हत्याकांड के सच्चाई, सीसीटीवी म मारत दिखिस बाउंसर अउ होटल स्टाफ। पटियाला हिंसा के मास्टरमाइंड बरजिंदर सिंह परवाना, 4 दिन के पुलिस हिरासत म अब तक कुल नौ आरोपी गिरफ्तार। इस्तीफा दे के बाद घलो सरकारी नौकरी म कुछ शर्त के साथ दोबारा बहाल हो सकत हे आईएएस अधिकारी, सरकार ह करिस नियम में संशोधन। अइसने ही तमाम जानकारी बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।